खेसारी लाल फंसल नहीं खन खेसारी लाल के फंसावल गइल बा। आई 1 साल से करीब करीब अंदर अंदर सब लोग जानता आ उहो जानत रहसन कि खेसारी भाई फंसी हैं। ओ से पहले एगो गायक के लेके अइला एगो टुनटुन यादव गायक है, बहुत अच्छा गायक है, अच्छा गाता है, उसको लेके आया गया और उसको खेसारी लाल यादव जी का चेला बनवा दिया गया कि बबुआ तू चेला हुआ। और ओकरा बाद खेसारी लाल यादव के जे फॉलोअर रहे, खास करके जे यादव लोग जौन खेसारी के मेन कट्टर रहे लोग, ओकरा के ट्रांसफर धीरे धीरे क के कइल गइल टुनटुन यादव के तरफ से। इ जौन वीडियो आप सभी देखनी है वो बीबी विजेंद्र सिंह रहलन जौन की बहुत ही अच्छा पोल खोल दलहन। जौन की खेसारी लाल यादव के जितना भी फैंस पहले रहलन जैसे गाना आते आते 5 घंटा में 1 मिलियन तक ले चल जाता रहला। आज गाना आवता तो एक दिन में 1 मिलियन जाता। सारा फैंस खेसारी लाल यादव के ट्रांसफर हो गइल बाड़न जौन की टुनटुन लाल यादव पर। और उनकरा के बर्बाद कइले बा तो सबसे बड़का जौन उनकर राइटर बड़न अखिलेश कश्यप जौन की एकरा के रातों रात हम कितना रिलाई करनी आप सभी जानत हुई होके। और दूसरका में उनकरा के जे बर्बाद कइले बा उ उनकर मैनेजर बड़न जौन की कोनो भी काम ढंग से नहीं कइले और खेसारी के फंसावल गइल बा एगो साजिश करके। जेमे सबसे बड़ा हाथ बा यही दूगो सन के कि जौना के नाम हटे उनकर मैनेजर और अखिलेश कश्यप। इ दोनों मिल के खेसारी लाल यादव के फंसैले बाड़ा सन। काहे से कि जितना भी फैंस बाड़न और जितना बैक टू बैक अखिलेश कश्यप के जौन म्यूजिक बाटे अन्नपूर्णा फिल्म्स पर उ सारा सॉन्ग आवता टुनटुन लाल यादव के उनकर सॉन्ग आवता। काहे से कि खेसारी लाल यादव अब फंस चुकल बड़न बुरी तरह से और ज़्यादा नइखन फसल। अगर पावर स्टार पवन सिंह चाहिए तो उ निकल जिहन। काहे से कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन के जौन मालिक बड़न उ पावर स्टार पवन सिंह के बहुत ही अच्छा फ्रेंड हवन। अगर चाहिए तो खेसारी लाल यादव ओ भीड़ से निकल सकतारन, ओ विवाद से निकल सकतारन। लेकिन खेसारी लाल यादव को अभी भी आँख खुल जाए के चाहिए। काहे से कि दोनों जना मिल के खेसारी लाल यादव के स्टारडम खत्म करके स्टारडम के ट्रांसफर कर गइल बा केकरा पर तो टुनटुन लाल यादव पर। बात करी 2 साल तक खेसारी के पहचान मिटता बहुत मिट चुकल बा। और पहचान ट्रांसफर भइल बा टुनटुन लाल यादव पर। जितना भी बैक टू बैक सुपर हिट डुपर गाना जौन देता रहन अखिलेश कश्यप उ केकरा के देता रहन तो अपना म्यूजिक से गवावता रहन टुनटुन लाल, अपना कंपनी से गवावता रहन टुनटुन लाल यादव से। तो आप सभी जान सकतानी खेसारी लाल यादव के अस्तित्व अगर यहीं लगातार इ दोनों म्यूजिक राइटर और उनकर मैनेजर रहिलो तो खेसारी लाल यादव के अस्तित्व भी मिटा दिलो और खेसारी लाल यादव के पूरा गाना के ख़त्म कर दिलो। यूट्यूब से, फेसबुक से, सारा चीज़ से ख़त्म कर दिलो। ऐसे खेसारी लाल यादव के सुधर जाए के चाहिए और ये दोनों कुकुर सन के अपना टीम से बाहर कर दे के चाहिए। पहिलका हमार वीडियो बा जौन कि खेसारी लाल यादव के सपोर्ट में बा ऐसे बननी है कि कैसे उनकर अस्तित्व खत्म कइले बड़ा खत्म होताटे और बहुत स्ट्रगल करके यहाँ तक ले पहुँचल बड़न और इतना जल्दी उनकर स्टारडम खत्म ना होगा के चाहिए। ऐसे हम आप सभी के न्यूज़ दनी है तो बता दी आप सभी के कि न्यूज़ कैसा लगला और अच्छा लगला तो कमेंट कर बताई। और फैंस के करवानी आप सभी खेसारी लाल यादव के फैंस बानी या टुनटुन लाल यादव के कमेंट कर जरूर बताएं। और पावर स्टार पवन सिंह के फैंस बानी और खेसारी लाल यादव के तो चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के दूर दूर तक शेयर करी।